भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। बंगड़ा निजामत पंचायत के प्राथमिक विद्यालय गाछी टोला में बनल नया मंदिर में श्री शिव प्राण प्रतिष्ठा पूजा के लेके सोमवार के कलश यात्रा निकलल। कलश यात्रा में भक्तन के हर हर महादेव के जयकार से पूरा इलाका गूंज उठल। यात्रा मंदिर से चल के पूरा पंचायत में घूमल आ गंडक नदी के किनारे पहुँचल, जहाँ आचार्य सुबोध कुमार पांडे वैदिक मंत्रोच्चारण के साथे गंगा पूजा करौलन। ओकरा बाद यजमान जयमंगल सिंह गंडक में नहा के पूजा कैलन। तब जाके सभे कन्या कलश में जल भरली। जल भराइला के बाद कलश यात्रा वापस मंदिर पहुंचल। कलश यात्रा में विश्वमोहन सिंह, बिंदेश्वरी सिंह, निक्कू सिंह, मोतीलाल बाड़ी, नीरू कुमारी, तेज नारायण शाह आ ढेरों भक्त शामिल रहे। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।